जेना साधु संत परमात्मा के सेवा भायारो जे टाळेर माई हमारे रामजी नायकेना महादेवेरो आशीर्वाद करतानी हेमा, खेमा आणि भीमा ये तीन बेटा जन्मे नाय। शाबास। सुंदर असो विषय हमारे मारुती पवार लगाडो। वा, वा। पण देखीचू चालो, जो जो आपणेन जमिये वतरा वतरा आपण ले जावा। आपण काही जरा अतरा, हा, बोलो, ज्ञानी न छेनी, काही विद्वान छेनी, पण उंदरू पावले पाऊल देना आपण चालेवाळ छा। वा। आणि उंदरू पावले पाऊल देतानी आंगे रांग विषय ले जावाळ छा। शाबास। आगो येनच के मेलेच साधु संत के, हा, कर्मा गती रे। देव गती रे। केनी चुकी कोनी। अन चुकेवाळ छेनी। हा, देखनी, अब म केरो तो बा, अब म तो धोती पेर छु। वा। वाया कर लीधो जना। हावनी, हावनी महाराज। हा। हा। काई पेर लीधो छु? हा, वाया कर लीधो जना, धोती पेर लीधो छु। हा, वाया आंगड्या जांग्याच पेरतो तो मग। हा, वाया वेगो जना ती धोती पेररो। धोती पेर लीधो छु। हम सवारी एकादी छपक्या पर जाजना फेट्या पेररो। हावनी। काई मत कहनो। वा। तो हमार मारुती पवार भिया केरो तो। वा, वा, वा। हा। क्या भाई महाराज, धोती पेरन भा मस्त छ, आचो छ। हा। हा, मस्त दकारो जी के लागो। हा, नी मस्त डोकरा दकारो जी के लागो। हानु कोनी विजू। हा। धोती आप तसे मन ठीक वाटत छ। कोनी, कोनी, पेरनी, पेरनी। काय बेटे? मानसी, हमारी मानसी महादेव राठोड, इंदूर सामती हमने 101 रुपया वो मानस। वा। पण एक एक नियम छ विजू। हा। हा? वा, वा, वा। से भजन्या दिटो म। शाबास। से भजन्या दिटो। दिटो। खरो खास मारुती पवारे वांग भजन्या। वा। ये धरती पर म पहिली बार। म्हणजे का? का? हम भक्कम जाग भर मेले छा। भर मेले छा। वो तांडेर जातानी कार्यक्रम कर मेले छा। हा, भिया बलायो तो। पण हा, मारुती पवार बलायो तो, हमने भियाज बलायो तो। शाबास। पण ओरो कपडा ओन सूट करच। करच, करच, करच। ओर कपडा ओन सूट करच। का करच? हा। ओर कपडा छ विजू असे। हा, छनी, छनी महाराज। हा, म धोती पेर लीधो छु। हा। जसे नाना सुनान क्या डोकरा दकाऊन काही काही वाला छा। हा, वही वेगी महाराज। वही वेगी महाराज। तन करा होगे कना मरेची को। बाबस मरुनी भाई, दोन आबस मरे दुनी रे। कसे? भरपूर कमाई करू तुन पट्टीत वादा बुजता। घर बेसन खावा नी मग। ए रेंडो। हा। बलाया वो बरो। वा। सेन जायर छ। हा, सेन मरेवाळा छ भिया। सेन मरेवाळा छ, पण क्या तीन गट वच। तीन गट। बालपणो। सुदैव। जवानपणो। जीवन। बुढापणो। जांभळेवा खाटो बळस। तीन गट वच म्हणजे तीन गट, तीन। नानक्या जो छोरा संडास कर लीधो। ओन वटालच। मारी याडी किसळ करेनी। करेनी महाराज। ओन वटालच। पटक पटक चुमलच। हांगोळी करावच। हावनी। अन वजी ओन गोदेम लेलच। अन पटक पटक चुमलच। पटक पटक चुमलच। नानक्या से छोरा। नानक्या से छोरा। कोई चुमलच। कोई चुमलच। अभी खुर्ची पर एक दादा बैठो। एन कोई चुमिये का बा? चुमेर वात कर दे तो हसलो काई जमाना। आई मत करे। हा। बंगडी पुडकी है भाई। कहा केलं? छू। हा। पण दनेती दन। हा। हा, केना? शाबास। रामजी नायकेन गोर पडगो। पडगो रा। मोठे ती मोठो वेगो। वेगो। जेर नाम भीमा छ। वा, वा, वा। ई भीमा नामच का पडो? का पडो बा? जतरा मन जमिये वतरा मन तमने केतो रूचू। वा, वा। अन मारो जर मार लागती एखादी हमार मारुती पवार सच। अच्छा, अच्छा। मारुती पवार सुई तमने खुद खुद केतानी सेज सेज करतानी जायवाळो छ। वा, वा, वा। जना? हा। जेन काय करायचं आपण? हा। जे टाइमे प्रिया। शाबास। महादेव वंदून। हा, वा। जेन आपण केरे जरा रामजी नायक जना तपेन बेटो तो महादेव जना आशीर्वाद दिनो तो। वा। जना रामजी नायक कोतो। हा, वा। आणि वन भगवान कोतो शिवशंकर। शाबास। की तपस्या करे शिवाय तमार कुळेर माई। हा। बाल बच्चा वेवाळ छेनी। छेनी। करतानी नाम। वा। और रामजी जेर भीमा नायक। वा। ई नाम रामजी नायक ही पाडो। पाडो। आणि वसो बेटा तीन जन्मे नातानी। हा। जे टाइमे प्रिया। हा बा। दनेती दन मोठे वेगे। वेगे। पण रामजी नायकेन विचार परे लागो। हा। मार मोठे छोरार वाया करणो लागच करतानी। शाबास। बीजू आंगड्या काळेर माई। हा। धाडी लोक वाया करेन जा, छोरी देखेन जाते तिकडे। जाते ते, जाते ते। धाडी लोक छोरी देखेन जाव। जाव। आणि धाडी लोक छोरी देखेन जाव। जाव। जो छोरी पसंत आव जाव। आव जाव। वो जातानी वाया करी आव। वा। हो? आव। तो धाडी काई किदो? काई रा? आते माई विना धाडी लिदो धाडी मारो। धाडी केरेचा आपण। वा। एक तारी वीणा वजाय वाळो। शाबास। रामजी नायक बला लिदो। बला लिदो। एक जणे लोटा पाणी पियेन दे दिनो। देना को। रामजी नायक केरोच भा। वा। मारो छोराच कलागो जे नाम भीमा नायक। वा, वा, वा। ई नानक्याती मोठो वेगोच। वेगोच। आणि ओज कलागो ना आपण ओज सारू कलागो तो छोरी देखेन जायच। वा, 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 वा। धाडी के दिनो। हा। ये भजने खुश वेतानी हमारे कैलासवासी किसन, वा, देसू जाधव, रेवा रामपुर तांडा, इंदू सामती 51 रुपया, आणि हमारे बालाजी देसू जाधव, रामपुर तांडा, इंदू सामती सुद्धा हमने ना 101 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। हमारे अक्षता उद्धव जाधव, हा, संतोष अदिती राठोड, इंदू सामती सुद्धा हमने ना 51 रुपया। यस राठोड, इंदू सामती 51 रुपया बहुमान छ। यस संग्राम राठोड, इंदू सामती, हा, 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। तम देखो, हा। भजन बोलेवाळ, हा। शे पवारेर चीजू। अच्छा महाराज। मारुती भिया पवारेर। पवारेर। नीलाबाई पवारेर। पवारेर। भारताबाई पवारेर। पवारेर। गोविंद पवार थाळकुंजाळो पवारेर। पवारेर। पण पुण्यतिथी छ जाधवेर। जाधव, जाधव महाराज। पुण्यतिथी केर छ? जाधव। भजन बोलेवाळो कुण छ? जाधव। मै जाधव छु। आवनी, आवनी। मै जाधव छु। जाधव। पुण्यतिथी बी जाधवेर छ। जाधवेर छ। सवार पार्टी बी खायवाळ तो जाधवेर। हा। देखनी। हा। पण रामावत कुळेर माई राठोड। राठोड। ये कुळेर माई सेवा भाया जन्मेन आयो। आयो रा। वो कुळ राठोड। हा। म्हणजे छोरी केरेचा आपण। शाबास। ही धर्मणी। हा। ही छोरी छ जेर। वा। ये धर्मणी केरेचा आपण। हवा, हवा। जयराम जाधवेर छोरी। वा। धर्मणी जाधवेर, धर्मणी। जाधवेर। अभय महाराज बोले, भजन बोले, भी जाते वे। जाते वे। हा, लबाड कोनी केरो। हा। कधी कधी वात हालता जावच मन। हावनी, हावनी महाराज। विजू। कशेर महाराज? आपण तो आज भजन बोल रे, आपण जगेम कोईच केरी छेनी। कोई केरी छेनी महाराज। का के कोई केरी छेनी? का महाराज? काले मामा टांडेम डोकरा मरगो। हा, मरो, मरो। मीना, मीना को वेगो। कोनी मरत नी रे। मग का केरो छु? हा। हमार टांडेम डोकरा मरगो। मरगो। अन डोकरा मरगो जना से लोक। हा। चालो रे बाकला, मन जर घर रीतो। वा, वा, वा। तो मन लोक बलावच। बलावच, बलाव। म टांडेम रीतो। हा, तो हम जाऊचा। म जाऊ छु। हावनी, हावनी। का जाऊ छु? हमार हाट बाजार भाग जावच बा, 1000, 2500 पड जावच। ओर सारू कोनी। हा। मन ध्यान करच लोक। करच, करच। म जाऊ छु। हावनी। आप देखनी सात बरेर भजन वेगो। वेगो। आप परबाती डोकरान वटाय ले जाय तयारी कर रे। तयारी कर रे। से लोक भळगे। भळगे। अन के लागे, ए, मनक्यारो जलम छ, से मरे सारू आयचा कला रो मत। रो मत। पण हवा। डोकरान शेवटेल हांगोळी आंगळे मुंड्यान करा दिने। अन वटान ले जावा कला। अन वटान ले जावा करन के जना कोई लोक के लागे से खुर्ची बसारो कला गो। हा, पामण हाय वाज। हा, मरो मराय मनक्या खुर्ची बेसक। बेसे नी। डोकरान जर खुर्ची बसारे पण डोकरा हेडच होतो। हा, नवी गेली करो बिचारा। से लोक बेटे रे। हा। डोकरान जर खुर्ची बसार नाके। हा। पण डोकरा खुर्ची बेसरो कोनी। हा, हा। अब काही ते कळ लगावा भा। वा, वा। हाते आवडी आवडी लकडी दिते। दिते। एक गदडी एक लकडी। हा। आणि एक गदडी एक लकडी। हा। आणि ऊट लकडी जवळ टट्टीम खसोडे। टट्टीम घरे। जसो काही, हा, टट्टीम घरे तुम खसोड लागे। खसोड लागे। जसो काही डोकरा बोलेरो दकारो। पण काही चालू अभय महाराज करन केरो। हारू घडी केरो ना। आणि बार बोले जी फालतू। हा, तूच केरो नी बोले दकारो काही बोले म्हणजे बेटो। हा। मग का केरो छु? वा, वा। मनक्या जर मरगो। हा, तो बाई गण हरदाई चाव। नाही बाई मनक्या गण हरदाव। तो बाई रोच। तो बाई रोच। नितर कधी कधी झेंडू बाम घसले नो। करत जर नो। हा, हा। डोकरा एकच गण हरदाय डोकरी। खुश हो महाराज। डोकरा एक गण हरदाय डोकरी बेठी वेरी। वा, वा, वा। अन से लोक बेठे वेरे। बेठे वेरे। अन डोकरी केरी। वा, वा। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। रेणापुरेरी हाटेन जातो तो। हा, वा। मुंडीन खरिया लातो तो। वा, वा। मारे हातेमा देतो तो। हा, वा। ओर मन गाल रांती ती। हा, वा। दोई जणा खायन बेसते ते। वा, वा। नरमी, नरमी। शाबास। नरमी, नरमी। मुंडेम पाणी आवगो महाराज, दन दिटवा तारो सत्यानाश, आजकाल उभार मिलू ध्यामेन। नरमी, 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 नरमी करतो हात धरून ते। काही बार बोलत वा। वा। हा, नरमी, नरमी। वा। मारे थाळीमा फेकतो तो साहेबा। दुसरी बाई कु केरी, या शिला। नाम मत ल। काय गो? आते शिलाबाई उठून झडपी आहे। म्हणजे आताच बेटीच करत वा। या शिला, हा? बेटी वेगी आहे। हा। काही याडी, कोई आई नी सोबत। उद्या उठी बाई। आखी आंधी वेजाय, आखी आंधी वेजाय, रो मत। रो मत। शिलाबाई रो मत। रो मत। बाई ज्यादा आज कर। बाई ज्यादा आज कर। वा। अन बाई कर। हा। याडी ये। हाऊ। हमारो साहेबा। शाबास। कनाई भाडो कोनी। वा, वा। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कसे? डोकरा मारो जना जपेट। हावनी मारो येनी। डोकरी तिसरो ढावलो करेरो। करेरो। अन परती सीधी उंदरेन दबाती लायरो। लायरो। अन डोकरा दोई खूटी निकळेरो। निकळेरो। अब देखो जगेम केर कुण छे। हा। देखो जगेम केर कुण छे। शाबास। साहेबा। वा, वा। तारे हिसेरो। वा। तारे हिसेरो। मन। मन काकोनी लेगो ये रे साहेबा। हानु केरो, सीधी कुटी काढेरो, डोकरा डोकरी पडेरो, डोकरी उठून आंगेर आली, जागी बाई। काई छे डोकरा पकडी भरोस कला। हा। ए, मनक्या। आ केरी कोई छे रे? नाही रे। नाही कुणाचे कोणी। नाही रे, नाही कुणाचे कोणी, आई कुणाचे। आई कुणाचे, कुणाचे, कुणाचे सगे, होय रे, कुणाचे सगे, कुणाचे, कुणाचे सगे, कुणाचे। आई कुणाचे, बाप कुणाचे, कोण कुणाचे सगे, सगे रे। कुणाचे सगे, कुणाचे, कोण कुणाचे सगे, कुणाचे। वेड्यावरती माणसा, वेड्यावरती माणसा, वेड्यावरती माणसा, तुझे राजे नाही रे। नाही कुणाचे कोणी, नाही रे। केरी जगह कोई जी हमारे पंडित पवार साहेब, हमारे पंडित भाऊ सामती, देवाळ वडोळ, येंदूर सामती हमने 101 रुपया बहुमान छ की खरो खास कोई केरी जगह छे। अरे जो आयचा, एक दन तमने हमने सेन जायच। वा, वा, वा। अरे हा भाई आईनी, भोजाई आईनी, शाबास। जन गोत आईनी। हा। जो जेन रामजी नायक, ओ ढाडीन केरोच। हा। आज थोडा मोठो वेगोच। वा, वा। वाया करेच, वाया। करे। आणि जको हातेर माई वीणा लेलदो। लेलदो। हातेर माई वीणा लेले, आणि जको शत्रुगडे जारो, शत्रुगडे न। शत्रुगडे जातानी। वा। जेन आपण केरेचा। शाबास। अरे केवा वही ढाडीन। वा। चलो जारो चालजी पैदल वा शत्रुगडे ना। वा भाई वा। राजा रे छोरी धावा। छोरी धर्मणी रे ना। वा। चलो जारो चौडारी चतुर्गडे ना। वा भाई बोल। अरे परिवार परभणीन। वा। आतानी बेटे वेले तो आपणे भजने मा। वा भाई बोल। 500 रुपया दिने बाबू। अरे परिवार बेटे भजने मा। वा। म तो केलो तो मन देवी काय गेलो, हाणून बेस गेलो, विनू पण हाणून बेस गेलो। वा भाई वा। म केलो तो सवार जायचं मन थेट चंद्रपुरे सामू म्हणून डिझेल मळाच्या कोणी इकडे। सोनू मारुती भियान दे दे तो बेटान पिसा तम। वा। कर्नाटकेती आज करन वन दे दे तो मन दे दे कोणी तम। वा। हमार अरे कंपनी वालेन किवाय करन 500 रुपया दे मेलो मना। वा, वा। हानू दी तीन 500 नोटे जर आवगी तो आशीर्वाद दुसरं तमने ना। वा, वा। हा, हा, देख नी, म देर गणेश तुकरन देर ओळखलं कोणी मना। वा, वा। पण मंजूर वळगे तो सेवा भाई आशीर्वाद दिए तमने ना। वा, वा। तो बाकी तेम लेवेन बेटी वेली तो चलतो 20 रुपया काढो, दबा पगू। एकेर एकेर जग दीदी चहा पिलो पण 20-20 रुपया एवढी दे। वा, वा, वा। कोई छे। हा। भाई पिसा कमाया। हा, पिसा कमा। ये जीवनान पिसा कामी छेनी। छे, छे, कामी छे मारा। ये जीवनान रुपया कामी छेनी। छे। हमार अरे परिवार रे वाला परभणी। वा। इंदूर सामती हमने 501 रुपया बहुमान छ। वा, वा। पिसा के पिसा, ये शरीर पिसा कामी छेनी। हा, छे, छे मारा पिसा काई नी। विजू? आओ। अरे कोटी रुपया ये घरेल माई छ। हा, छ रे भिया। हमार शरद पवार के पिसा कमी छेनी। छे, छे रा। आज बापेर मूर्ती जको कतेती पंढरपुरेती मूर्ती लियायो। वा, वा, वा। एक बापेर मूर्ती लातानी आत मेल दिनो। हा। पण ए मनक्या। शाबास। ए जीवडान कोटी रुपया जरी विये तो खाक छ। छ, छ। का? का? ए जीवडान नेमेती 3 रुपया कामी छ। 3 रुपया मारा। कुणसे? तेन मालम करी। ये जीवडान 3 रुपया कामी छ विजू। 3 रुपया। कुणसे? तेन मालम करी, मारा छिनी तू। छोरा वेगो। केना? केना? छोरा वेगो। अरे केन रे? छोरा वेगो। अरे केन? मन। केन वच छोरा? मन काई मालम रे? पण तसे थांब नी, छोरा वेगो। हा, वेगो। छोरा वे जायेर बाद ओर गाडच वो। हा, ओर गाडच गुलू गुलू। वो ओरेन ठाल गाडेनी। गाडेनी महाराज। ओर बराबर 1 रुपया गाडच। 1 रुपया गाडच। म्हणजे मनक्या जन्मेन आवगो वतनेती tax. Tax, tax. ओर गाडे वदन वो छोरार बराबर 1 रुपया गाड दिने। गाड दिने। 1 रुपया कामी लेगो। लागो। लागो। मनक्या देखलं। हा। मारोती पवार कर्नाटकेती आयचं, वतेती आयन आता। हा। देख। देख, देख। टॅक्स लागोच। लागो महाराज, टॅक्स। हातेती जाया तो टॅक्स। टॅक्स लागच। वा। ओर गाडे वदन 1 रुपया गाड दिने। गाड दिने। ओत लागो 1 रुपया। 1 रुपया कामी लागो। दुसरो रुपया। दुसरो महाराज। छोरा नानक्याती मोटो वेगो। वेगो। ओ छोरा वाया करतुणा जेन आपण। वा। जेन? आव। जेन? आव। जेन आपण? वा, हेले। हेलेरो रुपया काचा। शाबास। जेन हेलेरो रुपया काचा। वा, वा, वा। ओत 1 रुपया कामी लागो। लागो। जेन तिसरो रुपया काचा। तिसरो। जे टाइमेप मनक्या मरच। मरच। तू वणा कपाळे लगावच। लगावच रे भैया। 1 रुपया जो कोण मती बा ले जावा जना आधी वाते 1 रुपया काढतानी। वा। भाता एक दाब दचे, जीवडान 3 रुपया कामीच। हा, हा। ये जीवडान 3 रुपया कामी। 3 रुपया कामीच। कतराई कमा। कोटीती कमा। करोडीती कमा। करोडीती कमा। जीवडान 3 रुपया कामी। ये जीवडान 3 रुपया कामीच। 3-3 रुपया रखो, बाकी से महाराजेन दे दो। कसे? हा? 3 रुपया कामीच, बाकी झल्ले जावा नाही कोणती। एवढी दिला बापू। ले ले, 3 रुपया वाली। हमारे गणपत आडे, इंदूर सामती सुद्धा हमनेन 101 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। करतानी, हा, हातेर माई विना लेल दो। लेल दो। आणि जेन हमारे, जेन कुरगडे जारो छ, हा। आणि जेन जयराम यादव यांनी छोरी छ, हा। आणि ओर नाम धरणी, ओर नाम। आणि तमने एक बात कूं छूं म। एक कोनी दी तीन का? कोटी रुपया दिए तरी बी या जीवडान कामी छेनी। छेई, छेई। फक्त प्रेमेती अतराच बोल दो। हा। चार दनेरो मारो जना। वा, वा। चार दनेरो मारो जना। गर्भमाचा कामी। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध आया था। हाथ पसार कर जाएगा। आपणे समाजेर माई आज बी छोरी। हा। जे टाइमे पर आपणे समाजेर माई आज बी छोरी हवेली करच। हावनी। हवेली करच नी? बराबर ना? हा, करच नी, दादी निकली देख बेटी री। तमार सामू करे नी? हाव, करी माझी। हा, गेला नी काय? कोनी तमार तांडो सिटीम छ? हा, कोनी सिटी टाइम महाराज। कोनी जिल्हा स्तरेर छ नी? कोनी, कोनी जिल्हा स्तरेर छ, तमार तांडो सिटी माई छ। हा। तमार सामू हवेली छे? छे, छे। ये जापानी रस। थांब रे। जापानी रस। हा, ये आता भी अब हवेली। गोरमाटी समाजेन छोरीन आपण घरेर बार काढते ते जना छोरी हवेली करती ती। हा। काय आपको की तू हाव काय? किती करती ती या? हा। तर आपण कायम छ तू। अच्छा, अच्छा, अच्छा। आब बात बुडगी हो। हा, आधुनिक काळ लागो। ई हवेली कहा कच? वा। तमेन मानवती भिया केज वाळो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ई हवेली आईच कनाती? कनाती भा। केज वाळो छु तमेन। वा। आपण समाजेर माई। वा। जे टाइमे पर आपण तो आब माडी बांधेचा। हाव नी, हाव नी। आब पिसावाळा हुयेचा। आब। जना झोपडीर घर रे आपलो। टटारो घर। जना टटारो घर रे। वा। जना बडगारो घर रे। शाबास। जना मार बेन हवेली करन की। वा, वा, वा। जना हवेली ओन कळो काई? हा। आब माडी बांधली दे। वा। आब बंगला बांधली दे। हा। म इनूच छोरी देखेन गो। हा? कत? कत जाव छोरी देखेन? पण ऊपर गो तो। खेते। तू छोरी देखेन गो? हा। मग काई पुंजा ना वटारो तो काई खेते? कोनी, म छोरी देखेन गो। हा। पण केरी बी छोरी फसाडतानी लावो कोनी। हो, अरे वा। जत्रा आपणे, ए, सांभळ रे। हा। जत्रा आपणे कन रच। हा। आपण प्रॉपर्टी वतरीच केलो। वतरीच केलो। एक एक लोक। हा। दुसरे 20 एकर दकाळ दच। हा, हा। हा। महाराज तो केदच। दुसरे 20 एकर दकाळतानी 10 लाख रुपया लेलच। लेले, लेले। गरीबेर छोरी फसाड मेल दच। वा। म ई गो छोरी देखे। हा, गो। मन के दिने। हा। मन महाराज सुन मालम। हा। मन के काई शिक मेलो छी? वा। अब मन मालम BA pass छू म। हा, BA pass छे, पण शाळा पतो छे। बरोबर छे नी? BA pass छू म। कना किदो? बकम दने। हा, हा। भगवान मालम। हा, BA pass छू म। अच्छा, अच्छा, अच्छा। पण वतरा की मन दसे का, हा। जरा आई नी आणू। हा। काई आई नी। हे असं। तो असे काई नी। काई आई नी। हा, आई नी। हा। पण म वटान ताणी के दिनो। वा। BA pass वेगो, LLB तयारी चालू छू, म वकीली वाळो छू। वा, वा, वा। अब हानू केते मन 5-7 लाख रुपया हुंडा दे दिने नी। देना के, देना के। 5-7 लाख हुंडा दे दिने। वा। हा? हाव नी। अन वाया माया मार वेगो। वेगो। वाया माया वे जायर बाद। वा। म मार खटलेन को नी। हा। म मार घरेवाळी को। को, को। मोनी। कनी? अरे तार वहिनी नाम मोनी छे। अब म काई रॉंग बोल रो कर। मको मोनी। कनी? म सासरवाडी जाऊ छु, मको तारी याडी बापेर खबर लेन आऊ छु। आऊ छु, आऊ छु। म दोपेरेसी चलो गो। चले गो। मार सासू आप जमाई जाय। सासू? सासू। तुम भी नी आवत करत। वा, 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 वा। जमाई जाय सासू। सासू। याडी, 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 या। पुरी करू को? पुरी करू, पुरी करू का चिलवा करू? चिलवा बुडगे रे। हा, नवीन जमाई करन गावे जा। चिलवा रात छे बा चिलवा। है। पण मजा जाणी बेस गो। वा। मार सासू एक कप चा लान दे दिनी। पिल दो। एक कप चा लान दे दिनी, पिल दो। पिल दो। एक गिलास पाणी लान दे दिनी, पिल दो। म्हणजे लाटी पाणी लान दिनी काय? हा। हा, पिल दो। पिल दो। हा। मार कनाई बोलतो छी। अच्छा, अच्छा, अच्छा। मग मन क्या बोलतो छी? हाव नी, हाव नी। हा। एक गिलास पाणी लान दे दिनी। वा। पिल दो। पिल दो। एक कप चा लान दे दिनी। पिल दो। पिल दो। वा। अन वटान ताणी मार सासूर नामेर एक लेटर आयो। आयो, आयो। हा, मार सासूर नामेर लेटर आयो। हा, नवा। नवो नवो म। हा, नवो नवो लेटर आयो। नवो नवो लेटर आयो। मार सासू म देरी कर मेलो। हा। LLB छु कलो। हा, LLB छु कलो। मार सासू काई किदे? हा, लेटर आयो। लेटर आयो। अन जमाई छ के लागो। जमाई छ। मन तो काई वाचती आई नी। मन तो काई वाचती आई नी, पण जमाई वाचन की। हा, की के लागो। मार हाते हम लेटर दे दिनी। हा, वो लेटर काई छे? अब ओर कागज काढो। काढो। ओ लेटर उंदो किदो। हा, चतो किदो। चतो किदो। वा। ओर माई काई करो कोनी। बाबा, फक्त पाच जोड की लाडकी बहन की योजना। 1500 रुपये तर। हा। मात्र आला कन माई? हा, भानुज नी। वा। तो ओर माई लखन दे। हा। पण मन वाचतो वारो कोनी। शाबा। हा, वाचतो वारो कोनी करण मन रोयन लगो। रोयन लगो। मार सासून वाटो। हा। मार कोई न कोई मरगे कला। मरगे। मार जमाई मन केरो कोनी। मार सासू केला मार कोई न कोई मरगे, मार जमाई मन केरो कोनी। हा। मार जमाई, मार सासू परतीच केरी। हा। लढे का। वा, वा। काई वेगो ये तो। हा। गजब, गजब, रो, कसे ने लडका। शाबाश। पण म केरो कोनी मामी। हा। मार मत करो। उतरा मार साळी आई। आई। देखन मार सासू उई रोन लगी। मार साळी देखन मन देखन मार सासू रोरी, मार सासू देखन मार साळी रोरी। वतरा माई डोकरा आतानी हम बापूश्री को आतानी के मार साळी पिंटी। वाह। बेटा का रोरी छी? मारी याडी रोरी छी, ती रोरी छी। वाह। मार सासून पूछी, बेटा तू का रोरी छी? हा। मार जमाई रोरी छी, ती रोरी छी। वाह। मन पूछे तू का रोरी छी? बस तू है ती रोरी छी। तू तारो सत्यानाशा। हा, म तमार भाई छू। हा, तमार भाई छी, राखी बांधून दिदी 1000 लो। म तमार भाई छी, बंधाब राखी। अंत पीछा। म चुकीर बोल रो छू काई? हा। तम मारी याडी छो। हा, दिदी एक नामी कर दो। हमरे। ये मार बाप छ। हा, खोल। ये मार बाप छ। हा। म काई मोटो महाराज छेनी, तमने के दिनो पहिली होना। वो महाराज भी छे। अन म महाराज भी छे। ओन भीख मांग्या महाराज को। अब तो महाराज जी तो काई का बा? काई नेमका का काई? करण, हा। करतानी का केरो छू? शाबास। जना, हा। जे आपण केरेचा साधू संत परमात्मा के सज्जनो। आओ। शत्रुगडेन चलो गो। वा, वा। चलो, आपण हसाळ रेचा। वा। म्हणजे अखेर बात करेचा, पण तसे तसे विषय ले जावा। जुजू मन आवाज जुजू ले जाऊ छू म। हा। तमने मारो दिदी असेच केवाळो छ। चल, चल, चल। छे जाव छो ना? काय यात्रा आहे नी? मन काय यात्रा आहे नी, मन बरो मन क्या छू? हा। शरद भिया ध्यान कीदो। हा। म ज्यादा रोज छून भिया भी ज्यादा रोज, शरद भिया ध्यान कीदो करतानी दिगरा। सवार झोपडी मारला आता। भाऊ की जणी? हा। हा। करतानी सारी। हा। जेन आपण केरेचा चतुर्गड पडगो। वा, वा, वा। पण जेन जयराम जाधवेर छोरी छ। शाबास। जयराम जाधवेर छोरी। वा। जेन धर्मणी छ। आओ। जातानी जयराम जाधवेर घर धाडी। हा। बेस गोच। वा। पण पेनार काळेर माई बीजू धाडी देख। हा। अन धाडी पसंत कर। कर। जनार काळ हानू र। रा, रा। धाडी पसंत करते ते जना छोरा डायरेक्ट जातानी वाया करन लातो तो। लवाया करन लातो। काळेर बाबा तुमा। हा। आब हानू छेनी। ए। आब छोरा जारो छ। ए, हे। भेनोई पसंत करो ना छोरा वाया करो। ए। देख भोकनिया। ये देख कई लोग ऑनलाइन वाया करे वेंडो। देख भोकनिया। हा। भेनोई पसंत करे ना, ही वाया करन लाव। वाह। यार, यार। अरे लोक ऑनलाइन बुकिंग कर ली रे सांगा। पण आब ऑनलाइन आवगो, तमार सामू आया छ का? हा। तमार सामू छोरी से पतो घाल देवो। हा, घाल देवो। ओडी छोरा पतो नाक देवो। www.com okay. जनार काळ रेगो कोनी? वाह। केरी काळ छेनी हो। छे, छे। का केरो छू? हा। ए बलबली। वा, वा। हमार प्रभु बापू खरो भाग्यवान छू। वाह। खरो भाग्यवान छ। कसे? मारुती पवार नंबर लागेनी। हा, हा। खरो भाग्यवान छू, खरो भाग्यवान छू। वाह। मारुती पवार नंबर लागेनी, भजन कर्नाटकेती आयन वेळ मळेनी हो। मळेनी, मळेनी। प्रभु बापू खरो भाग्यवान छ। हा। करतानी असे ती भजने आता मार्क नावगे। वाह, वाह। म तो खूपच मस्त छू। हा? हा। हा, बोला। मला अंगठी छेनी, पाती छे। छे, छे। कोणी कोणी तालच बिघडवत रे। हा ना, छेनी। हा, भगवान तो जन्मेलच केला आहेस को। म्हणजे तू गोर बियाणा केलो काय? तारो तालच बिघडगो जिन बडा। हा? धका। तारी उड झालो इति। छोरीन ओळखलं। हा। की घरे माई ना रस, घरे माई लक्ष्मी छ, घरे माई पगेर माई पद्मा रस। असे मुळे छोरी वो धाडी देखते ते। शाबास। अब हानू छेनी। हा। अब तो विचार मत वेगो। अरे वो, एक नानकीच वात कूचू, तसे ध्यान देन सांभळो। कनी, कनी बापू? म गरीब माणूस छू। हा। फक्त ध्यान देन सांभळो। का भिया? जेन गरीबेरो छोरा। हा। जेन कर्नाटकेर माई आज बिग बॉस माई लेरे। लेरेच। वा। अन उ एक गाना काढ मेलो, तमार यूट्यूब पे तम सांभळे वियो। वा, वा। घणाई मोबाईल एम सांभळे वियो। हा। आणि एक गाना काढ मेलोच आज। आज। एक गरीबेरो छोरा श्रीमंत वेगो। मेंढी चरावतो तो। आज जो कोण मेंढी चरावतो तो। 80 मेंढी। 80 मेंढी चराव। तू तरी भेटी। थांब रे। हा। ई वात आपण मारुती भियान मालम छ। हा। गोरख भियान मालम छ, टीमे वाळेन मालम छ। वा। गोरमाटी छोरा जो कोण कर्नाटकेर माई एक गाना काढ मेलो कुणसो। वा। बाई तू रो मत, ढावलो तू कर मत, याडी बापेर घर तोन कतरा दाडेरो, धणीर घर बाई झिमर काढेरो। ई गाणं सांभळ मेले तो? वा। सांभळ मेले वियो। मोठी झाला। काय, काय, काय? सांभळ मेले वियो। हा। बाई तू रो मत। ढावलो कर मत। ढावलो कर मत। याडी बापे। याडी बापेर घर तोन कतरा दाडेरो। हा, धणीर घर बाई उंबर काढेरो। तोन माटी धणी मालकेर घर बाई उंबर काढेरो। ई छोरा जको मास्तरी को पातलो छ। वा। आज गरीबेरो छोरा जको आज जको पिक्चरेर माई लेरे छ, तेन बडी रुके करतानी। हा, वो खेत पुरो कोनी बिचारे। आज जको वन मिंडी चरातो तो मिंडी। तू तरी भेसी चरा रे, तार कती नंबर लागी। मारा आताही बस विजू। हा। आत बस। हा। कर्नाटकेर माई बी बस। अच्छा, महाराज। मारुती पिया पवारेर होत, हमार भियार होत। हा। गेती हम कार्यक्रम किदे। वा। सुंदर असो कार्यक्रम। शाबास। आपण या कार्यक्रम लेनी हो। लेनी, लेनी हो। अबे ती स्टार्ट करस कार्यक्रम 11 12। हा। आपण भजनच भजन लच। हावनी, हावनी, हावनी। हा। वा। का केरो छू म? का? तू छोरा जको आज गरीबेरो छोरा। वा। आज खरो खास वर याडी बापेन आनंद लागो रे। आनंद, आनंद। की मारो बेटा बस भगवान वसोच। हा। भगवान पर्वतेरो राई करच, राईरो पर्वत करच। शाबास। ओ भगवानेन काई करतो आज तमने हमने नांगले जार काम रोच। वा। टाइमेरो बंधन छ। लगेच हमारे मारुती पवार खरोखर असो गावण्या मळेन वेळ लागच। हमार शरद भिया काही एक न किदो, पण 4 महिना लांग हमार मारुती पवारेन तारीख देतानी तार डोकरा प्रिया आपणे दादा प्रिया बला लिदो, बापू प्रिया बला लिदो। वा। खरो खास भाग्यवान करतानी माते लगेच बोलो। भाग्य, भाग्य, भाग्य। लगेच, असे भाग्य लागे कोणाला, की भाग्यवान लागो करतानी हो। आज कर्नाटकेती आणि मराठवाडाती सुद्धा तरी भजने आतानी सुंदर असो भजन, वा, तमार मुंड्या काम करेचा। आणि बोलता बोलता शब्द शब्द वेगो बी आहे। तमार शेर कंदी म माफी मांगू छु। मार हुई हुई सेवा परिपूर्ण करू छु। लगेच आ बातेती जन धर्मणी अब जना जन धाडी जो कोण देखेन गोस, अब बेटी अन भीमा नायकेर बाया कू करच, काही नव जीवन बोले वाळसा, जीवन पर हम ले जाय वाळसा। आज होनी दयाळू भजन। जय सेवालाल, जय सेवालाल।